भोजपुरी यूनिवर्सिटी के शेरे बिहार गायक के ह भैया। आज बात के फैसला होए जाओ कि भोजपुरी में केकर चलती चलेला, केकर दम गाना 700 मिलियन 500 मिलियन 1000 मिलियन गाना गइल बा भोजपुरी यूनिवर्सिटी में। हम भैया सब कलाकार के नाम धरतनी, ई तू लोग जरूर बतिया कि भोजपुरी यूनिवर्सिटी में केकर चलती चलेला। एक तरफ ले लो पावर स्टार पवन सिंह भैया, पावर स्टार पवन सिंह खाली नाम धर देबनू तो बिहार के पहचान हो जाई। सही में पावर स्टार पवन सिंह के एक से एक ब्लास्ट गाना आइल बा। अब ले लो फिलहाल पावर स्टार पवन सिंह के होली के गाना आइल बा। का कहलू जान भैया, मार्केट में एकदम नंबर 1 पर पवन सिंह के गाना बाटे। अब खेसारी लाल का भैया नाम आवत हमारे जुबान पर। खेसारी लाल यादव बिहार के एकदम शान ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के भैया एगो होली के एगो ना 7 गो खेसारी लाल यादव गाना आ गल। खेसारी लाल यादव के एक्टिविटी जौन बानू भाई बहुत मस्त लागता। खेसारी लाल अब पवन सिंह के भैया जौन गाना बा के डांग का बजावता होली में, असली बात की फैसला हो जाई। बिहार के भगवान स्वरूप जानता जब पवन सिंह खेसारी लाल यादव को सुनेला ऊ बताए कि एगो जंगल में 2 गो शेर कैसे रह सकलन, के भैया नंबर 1 रही। काहे कि नंबर 1 के लड़ाई चलता। ई बिहार के जनता बता सकेला कि भैया भोजपुरी यूनिवर्सिटी में नंबर 1 गायक के हटे, एकदम केकर चलती चलेला, के किंग ह के बादशाह, एकदम सब कोई के छिटा जाई। पवन खेसारी के जब गाना आवेला न भाई तो सब कोई मार्केट साइड धले वाला छोड़ दे वाला रास्ता पवन खेसारी खाती कि जा भाई तू ही जा, नंबर 1 तू ही रह। काहे कि रहे के परी भैया। पवन सिंह ब्रांड बिहार के एकदम गढ़, आ खेसारी लाल यादव के भी बिहार में एकदम गढ़ हटे भैया। इनकरा के केहू मिटा ना सकला। जब तक भोजपुरी यूनिवर्सिटी में रहिए नु केहू पार ना पाई। पवन सिंह खेसारी लाल यादव भैया पावर से पवन सिंह ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जे भी चाहे वाला बा ई पेज के लाइक फॉलो करी। वीडियो तो ओकरा भी भेजी जे पवन खेसारी से चिड़ेला कि कैसे मिल गइलन जा भैया, ओकरा खातिर बा।